त मारत हे नहीं, तहू ल एको दू मुटका सही जा। अब जादा ल कतक सहिबे गा, एको दू मुटका मारिथे, सही जा। अउ सही जा तहन नसा म सुतही वो। नसा म सुतही तहन जूता मोजा ल हेर, अउ निकाल हिम गंगे। अब हिमराज तीर तो नहीं आय का? हिम गंगे आथे, हाँ, फंसर ओकर पाँव में। वो नसा फंकियही, अउ नसा फंकियही, त वो तेलेच ल एको कनी में लगा दे, जा। वो तो ठंडा तेल झनझनही, अउ झनझनही तहन आंसू आही। तोला रोय ल नहीं कहत हन, अइसे कर दे, आंसू निकल जाही। उही तेल। अउ वो होस आही तहन ओतकी जुवार रो दे, रात दिन मोला मारथा। मैं अइसने में एको दिन मरिच जाहूं कबे नहीं, वो नहीं मारे, भगवान कसम मैं बता देत। अरे, मैं अतका एला मारथों तब ले, हाथ पाँव तेल लगाथे, मोला बड़ मया करथे। वो छोड़ी दिही, अब नहीं छोड़ही नहीं, हाँ, तब मोला बताबे। हाँ, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भाई, हमन प्रेमे से ओकर से पेश नहीं आबो, त वो कइसे समझही? अइ नहीं, जइसे बर तइसे व्यवहार करबे ना, त गड़बड़ होथे, ओकर से विपरीत व्यवहार कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो क्रोध में हे, त ते प्रेम से पेश आ जा। वो लौठी धर के मारे ल दौड़ही, ते नहीं मार सके जी। लौठी धर के ते हरे कहिके नहीं हाथ दे, अउ ओकरे त हड्डा ले न मार ले कहिके हाथ देबे नहीं, ओकर गुस्सा उतर जाय। त गा, कइसे वो काला मारबे भैया, वो तो हाँसथे कहिके। कइसे? अउ ते मुंहजोरी करे मतलब वो उठे लौठी नहीं माढ़े ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सूत्र ल अपनाओ, कोई क्रोध हे त ओकर से प्रेम से पेश आ जा, वो झंझट खतम हो जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय।